राम राम जी, किसान मित्रां ने राम राम जी। मित्रां, मैं जीवाणा से नरेंगाराम चौधरी। तो मित्रां, अनार री तो आपे रेगुलर चर्चा करां, लेकिन हमें खेती रे में और भी चीजां हैं और बहुत सारी खेती है, तो वण भी खेती रे माथे चर्चा करनी चाहिए। तो मारा किसान मित्रों ने घणा न घणा राम राम जी। मैं जीवाणा से नरेंगाराम चौधरी। तो आज री चर्चा है सरसों, जो रायड़ो, रायड़ा रे वास्ते है। तो रायड़ो ऊपरे आज की डेट रे में, मौजूद समय रे में, देसी बीघा रे में 15 क्विंटल रायड़ो कैसे निकालां और निकले मित्रों। तो मित्रों, पुरानी टेम थी के वा बूढ़ियों री टेम अलग थी। मित्रों, जमीनों घणी वंट आवती, ऊबा ऊबा रायड़ो दोणा फेंकता और ने जमियों थी घणी रायड़ा वेता घणे। अभी मित्रों, अनार रे हिसाब थी, मिर्चो रे हिसाब थी, अब रायड़ो वीघो, 2 वीघो खेती, 4 वीघो रायड़ो है, तो पण रायड़ा री ओपो ने बहुत हकरी केयर करनी चाहिए। और मित्रों, आज की डेट रे में ओपो ने 15 क्विंटल रायड़ो 1 बीघा देसी में नी निकले, तो ओपो ने घाटा रो सौदो है। तो मित्रों, मैं आपने जो अजमायोड़ी चीज बताऊं, आप तीन काम कर देना, जो हमें स्टेप हाले, आप दूसरो पाणी या तीसरा पाणी में तीन काम आप पक्का कर दीजो। अजमायोड़ी चीज है मित्रों, गारंटी रे हाथे आपने 100%, 1% आपरो काम है 15 कुंटल सरसों निकलेगी आपरे। तो मित्रों, पहलो तो मारो ओस किसान मित्रों ने विनती है के ओपरे सागरिका आवे ने सागरिका, ओपो ने जो किसान मित्रों खाली डीएपी दीदो है और बाकी जड़ों में कोई पोटास फोटास ओपे जड़ों में नी घाली है, कोई स्पेशल डोज रायड़ा रो वणने वास्ते हो, स्पेशल डोज घालोड़ो है तो कोई प्रॉब्लम नी। वो खाली डीएपी दीदो है तो वण वास्ते वो मुद्दो है। तो मित्रों, 5 किला 1 देसी बीघा रे में सागरिका ओपो ने देनी चाहिए। और सागरिका हर जगह मिले, देसी एक विंगा रे में ठरका मोटो विंगो, वणने में ओपो ने 5 किला सागरिका जड़ों में सलावनी चाहिए। यूरिया रे साथ में मिक्स करीन दियो या यूं भी दियो। और सागरिका रे में अतरी चीजों हैं कि आपरे पोटास फोटास जो चीजों हैं, वे सब चीजों आपरे अड़ती वे जाए। दूसरी किसान मित्रों, ओपो ने रायड़ो मोटो वे, ज्यादा परो पिए है, ज्यादा ग्रोथ परो करे, तो ओपरे में ओपे बुढ़िया कहता एक धोलियो वे, वणनो कई नाम है, वणने फंगीसाइड भी के, फफूंद के, हतरे भी से, पण ओपो वाली भाषा है धोलियो। जो वो धोलियो उठावे कटाती के जटे जमीन ज्यादा घिसड़वाड़ वे और खाद ने वो जो जगह वे खेजड़ो रे वणने हेठा धोलिया री समस्या ज्यादा वे। जटे जो वायरो नी पड़तो वे तो वोटे धोलिया री समस्या ज्यादा वे। तो मित्रों, 80% सल्फर, याद राखजो सा, 80% सल्फर देसी बीघा रे में 2 किला आप 80% सल्फर सलावो। तो वणती मित्रों, आज फिलहाल है जको आपरे तेल री मात्रा बे ये, और वो सल्फर है ना, आप सल्फर, अणने सल्फर आप खाली गदर हजमो तो भले ही हजमो। अणमें के के चीजां है, के के इनने वो मेडिसिन रो भी काम करे मित्रों। तो सल्फर 80% आज तो अपने तेल री मात्रा, ग्रोथ ने फ्रोथ ने 10-20 चीजों रे में एक मजबूत बनावे रायड़ा रो पौधो। और आवण वाली टेम रे में, लास्ट टेम रे में आपरे ओसा वित्तो पाणी परो देनो, पाणी खुलो आलियो, डेला री जमी है, कोई भी तो आपरे वण में धोलियो बिल्कुल नी वे। तो मित्रों, मैं सब आपने देसी 1 बीघा री चीज बनाऊं, जो ठरकावे 1 बीघो। वणने में 5 किला सागरिका और 2 किला सल्फर 80%। तो मित्रों, सल्फर 80% कीकर देनो कि सल्फर वहाँ पे यूरिया रे में थोड़ो मामूली बूंद भरी छटकाव करे परो। अने यो भेळो है जको वणने में पहला गदरे बुढ़िया होरवता देसी जीरा। तो अपन आजकल युवान तो हैंग समझदार है, आजकल अलग ही बात। वो यूं थोड़ो थोड़ो पानी देन 2 किला गदर फिर होरवे जी सल्फर 80%, हाँ सा, 80% होरवणो पड़ो। बाकी बात री तीसरी, देसी 1 बीघा रे में 19, 19, 19 एनपीके, जो ओपे दाड़मा में दियो, ओपरे हाव हिंदू ओळखाण वाळो, जो 19, 19, 19। जतरो आपरे बीघा रे में पाणी आवे 200 लीटर, तो 200 लीटर हिसाब ती लेणो। अने मैं तो कहूँ कि अनार में स्प्रे करो, वेस्ट घणी वे, अठीन फेरो, अठीन फेरो, ऊंसा आवो, नीसा आवो, दवा वेस्ट घणी। अने में फटाफट वे 200 लीटर पाणी 1 बीघा पर हजार 1 किलो वण में नाखणो 19, 19, 19। तो किसान मित्रों, वण में एनपीके री जो है पोटास सब चीजां में भेळी आई। और मित्रों, पौधो खुराक है कि पत्ते विन अतरी फास्ट लिए कि मत पूछो बात। फास्ट पसे ये तीन चीजों थे दियो, तीन चीजों दीदो रे में 15 दिन भाळजो। जो होगरो खावा री रोटी खावा रो ताळो कोनी वे, अतरो मोटो मोटो आपरे पत्तो नी वे, तो तट फोन घुमावजो, मने ओळबो देजो, ओळबो देजो, घणा मत लड़जो, खाली ओळबो माफ रो। तो मित्रों, ये तीन चीजों है जो सस्ता में सिद्धपुर घणो महंगो नी है, वो मटेरियल 1000-1500 रो है। तो आप 1 बीघा रे माथे आप जरूर करजो, आपरो रायड़ो जको 5, 7, 10 कुंटल ती ऊपर तो कोई निकले नी 100%। और वो काम आप कीधो है तो आपरो रायड़ो है जो 15 कुंटल पक्को निकले। तो मित्रों, तीन चीजों पक्की। और मित्रों, आप वीडियो पूरो देखो और बैकलेन भी देखजो, ये नहीं एक पासो कॉल करो। के किसान मित्र आप पूरी भागवत मूं वासे ने उबारो, पासो कॉल करे के वो कतरा परसेंट तो, कतरा तो। तो मित्रों, हर चीज वीडियो में से, तो आप बैकलेन पर देखो, पूरो देख सको। तो मारो सभी किसान मित्रों ने ऐसी विनती है कि अण साल अण सरसा रे में सरसों रायड़ो है, अण में आसी जरूरी उपयोग करजो और 1500 में 15 कुंटल पैदा लेजो। ये मारी गारंटी है और वारंटी है और पक्की। जय जवान, जय किसान, जय राजस्थान। राम राम जी।